सो हे गाइस, कैसे हो आप सब? उम्मीद है बहुत अच्छे होगी। और ये जो व्लॉग होने वाला है, ये मेरा फर्स्ट व्लॉग है। आने वाले टाइम में बहुत सारे व्लॉग जो हैं वो आने वाले हैं और डलने वाले हैं मेरे इस व्लॉग चैनल में। पहले भी एक चैनल था जो अभी भी कंटिन्यू है, वो भी चल रहा है, बट मैं ये सोचा कि चलो भाई, व्लॉग सब बना रहे हैं, हम भी व्लॉग बनाते हैं। और आज से मैं भी व्लॉग स्टार्ट कर रहा हूँ और होप आप मुझे सपोर्ट करेंगे। हम भी छत्तीसगढ़ के ही रहने वाले हैं, छत्तीसगढ़िया ही हैं। आप ये बोल रहे होगे कि हिंदी में ही पूरा बक बक किया जा रहा है। छत्तीसगढ़ के हन, रायपुर राजधानी के। अउ संगवारी हो, आने वाले टाइम में अब्बड़ अकन, है ना, अब्बड़ अकन वीडियो डलने वाला है, तो वीडियो सपोर्ट करिहा। त संगवारी मन, ये वाले व्लॉग में तो मैं ज़्यादा कुछ नहीं दिखा सकत तुमन ला, ठीक है। ये मोर बारी है जेमा बैठे हूँ, ठीक है ना। ये देखा, ये दे बारी ये हा, ठीक है। ये दे पाछू ती का चीज ह रखे हे, धमेला ह रखे हे अउ गैंती कुदारी मन रखे हे। अउ दे साइड म ये दे नवा नवा भाजी मन लगे हे, ठीक है ना। अउ तो कुछ नहीं है फिलहाल। ये जो फर्स्ट व्लॉग में मैं ज़्यादा कुछ नहीं दिखा पाऊँ। अउ बाकी जो चीज़ दिखाना है, ओला नेक्स्ट व्लॉग में तुमन ले दिखाहूँ। वीडियो में, चैनल में कंटिन्यू बने रहिहा, है ना। आने वाले टाइम में अब्बड़ अकन जगह घूमे बर जाबो, अउ सब जगह के मैं तुमन ला सीन दिखाहूँ, ठीक है ना। अउ हाँ, ये डबरा ल दिखाए नहीं पाए। ये हे हमर डबरा छोटकन, ये देख, छोटकन डबरा है, जेमा मछरी कोतरी है थोर थोर। ओके, चला संगवारी हो, मिलथन मोर नेक्स्ट व्लॉग में। तब तक बर जय हिंद, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय रायपुर।